ले ताऊ जी पीसे। गिण लियो, कदे कह दो कम है। ना बेटा, तेरे पे विश्वास सै मन्नै। दे, ये धर दे। नीता ए। के कहो थी बेबे? उरै आइए। काम सै। आओ। ले बहुड़िया ये पीसे, अर ये फालतू ना बरतियो, घर का काम चलाणा है आपणे। भाई, आज तो तूने छोटली भाभी का मुंह देख लिया। अर आज तो पार्टी देणी पड़ेगी। हाँ। चाहे भाभी दो, चाहे तू दे। मैं क्या नाम की पार्टी दूंगी? मुंह तो तेरे भाई ने देख्या सै, मन्ने तो कोनी देख्या। ले भाभी, तू तो मजाक कर दिए भी नी, जब गुस्सा में हो जा है। कोई ना भाई। अर मजाक तेरी गेल नहीं करेंगे तो और पड़ोसी की गेल मजाक करेंगे हम? तो तमने न्यू भी तो कोनी बेरा, मजाक किस बेळ का करी करें। तमने समोसे अर ठंडे चाहिए तो मैं वही ल्या दूंगा। तो ठीक सै भाई, हमने तो सांझ ने मिठाई चाहिए। ए, ल्या दूंगा, तम ही तो शाम की कहो, दिन में बाजार कानी जांगा जिदे ले आऊंगा। ठीक है, अब तो सुई पेड़े खाण ने मिलेंगे। ले भाई, मैं दे दूंगी गाल की तो। कांकरा की सही है। ये डांगरा काम आ जाएगी। ठीक है। सोमबीर भाई, राम राम। राम राम। तू तो बड़ा स्याणा लिकड़या, तन्ने मीठा मुंह भी कोनी कराया। मीठा मुंह? म्हारा के कोई प्रोग्राम था? प्रोग्राम हो जदे खुआया करे के, जमीन ले ली यार तन्ने। क्यों मजाक करे सै? उरे जमीन लेण का कड़े जुगाड़ सै? तन्ने न्यू बेरा घर आला काम मुश्किल ते चाले सै, अर फिर दो छोरी हो री ब्याहण आली, उनने भी ब्याहणी सै। सोमबीर भाई, झूठ उसके आगे बोल्या करे जिसने ना बेरा हो। मेरे आगे तेरा छोटा भाई बयाना दे के आया जमीन का। बयाना दे दिया? के बात है, तन्ने कोनी बेरा? तेरे नहीं जचदी नी तो घरां तसल्ली कर लिए। कोई बात नहीं भाई। बंसी इसा काम तो कोनी कर सके, वो तो छोटे छोटे काम भी मन्ने पूछ के करे करे। जमीन को ले सके वो, यो ही झूठ बोल रहा सै। जै भाई तै या बात पूछ ली या झूठी लिकड़ आई, तो वो न्यू सोचेगा, भाई ने मेरे पर विश्वास ए कोनी। पूछूं, ना पूछूं, पूछनी भी जरूरी है। आ गए थे नी? हाँ। के बात, आसंग कोनी, न्यू मुंह सा कुकर उतर रहा है? ना, ठीक सूं मैं, पानी लिया दो। इसते झूठ तो बोल दी मैं, ठीक सूं, फिर इसने बताऊं, ना बताऊं? ले पानी। आराम तै। न्यू हाथ क्यां तै धूजे, किमे तो बात सै, बतांदा कोनी। हैं? बात क्यों कोनी? बंसी कड़े है? बंसी तो नीचे है। नीचे है? हाँ। मैं जाके आऊँ एक बार उसके धोरे। बंसी! हाँ भाई, के कहा था? मन्ने न्यू सुनी तैं जमीन खरीदी है। चुप क्यों हो गया? हाँ, खरीदी है ताऊ, के बात है? के हो गया? क्यां खातर खरीदी है? अच्छा, के गलत काम कर दिया? जमीन में जमीन रल गई, 2 किल्ले फालतू होए, कम तो ना होए। पीसे कड़े तै आए इतने? पैसे? पैसे जो जमा करया करते वो पैसे थे। अरे बंसी, पढ़्या लिख्या हो के अपना घर के हालात देख कर तू, तन्ने न्यू बेरा अपना छोरी कुंवारी बैठी, अरे इनने ब्याह खातर कट्ठे करा देवे। फिर क्या बात होगी? वो अपना जमीन के बराबर में जमीन ला के दी, अपन ले ली। ना, ताऊ के स्यान करे सै, के बोलण लाग रहा सै? इसकी तनख्वाह के ऊपर है, छोरी हम जी पे बिठा रखी है कितना है? अर रही बात ताऊ, घर का खर्चा सारा यो ही तो चलावे सै, थम के ले आओ सो? बहुड़िया, मानू सूं मैं, सारा खर्चा यो ही चलावै सै, फिर अपनी छोरी भी ब्याहणी सै, इसने थोड़ा सा सोच समझ के खर्चा करना था। सारा खर्चा म्हारे ब्याह दिया के ताऊ? तन्ने के करया है तेरी उम्र में? तेरे सिर पर धोळे आगे, के कमा दिया तन्ने न्यारा ए? ए, मुंह संभाल के बोलिए, के कम है, के कोनी करया? न्यू बता, इसने खेत में कमा कमा के यो पढ़ाया लिखाया, नौकरी लगाया, अर तमने के करया है? कदे 1 रुपये का साग लेके भी देख्या है? अर तन्ने न्यू भी बेरा है, इसी महंगाई में घर का खर्चा कुकर चाले है? ना, ना, मन्ने के बेरा सै, बेरा ए तन्ने सै। अर फेर रही बात या, जद तन्ने इतना ही बेरा सै, तो तू ए पाड़े घर के खर्चा का। मेरी उम्मीद भी मत राखिए, अठन्नी ना देण द्यूं मेरी तलाकण ने। अच्छा, क्यों कोनी देण दे? खेत में कमावै है, ये घरां सब किमे खाओ ना बना बना के, कदे चूरमा, कदे परोठे, ये खेत वाली कमाई के बणा है। मेरे खसम की कमाई खाऊं सूं, ठीक सै ना? हाँ। के बीचों बीच खसम वाली कमाई तो जमा के रखे है, वो किल्ले के आगे खरीद, तेरा बाप के ले आई है तू। मेरा बाप ते जाण की जरूरत कोनी है। मेरी लगन तलाकण है, ठीक सै? हाँ, बोल तू। हमने बेरो कोनी अठन्नी, जिद खिंडा सै तू। मैं चुप हो जा तू। इन्हें बंद कर दे। कान मार, इसने रोक ले ना घोड़ी ने। अब क्या तो चुप करे है? ए, तो सिर पर चढ़ा दिया। चढ़ावेगा, अरे यार, यो भाज के आई है। ए, वो देख, सो पाया था। फिर क्यों रोवे? खा ली तने घसट घसट कमाई सी। कमाई खाण के टाइम तो तू आ गई, आ ब्याह दी। क्यों आण देती मन्ने? कुछ तो सोच। इसने कोनी कंदी, अर घणे दिन चुप रह ली, इब ना रहूं। तो तुम लोगां ने क्यों तमाशे दिखाण लाग रहे हो? भाभी, तू तो बड्डी स्याणी है, तू ए समझा ले अपने आप ने। ले, बड्डी स्याणी हूँ जब तो चुप करी हूँ नी, इसकी इतनी हिम्मत है या बोल जा, इन्ने चुप कर ले, लत्यां में तै लिकड़न ने हो रही है। तम तो सारे ही लिकड़न ने हो रहे हो, न्यू देख लो छात पर चढ़ चढ़ के लोग देखण लाग रहे हैं। लोगां ने ये सुना, आज तो पहली कदे सुने थे। अगली बात और सुन ले, तो सदा करती आई है ना म्हारा, ये थम थारा करियो और हम म्हारा करांगे। अर के खड़्या खड़्या सुणन लाग रहा है? भाई, भाई, तू टेंशन ना लेवे, घर में तो छोटी मोटी बात होया ही करे है। और अगर जो तू ही टेंशन ले लेगा, फिर म्हारी तरफ कौन देखेगा? अर हमने तो थारा ही सहारा है भाई, जब थाम ए न्यू टूट जाओगे तो फिर? यो जो क्वेश्चन है ना, यहाँ से लेके और यहाँ तक पहले याद करना, उसको बाद में देखना। तू तो सोच ले। सोच लिया नणद, बहुत कुछ सोच लिया। अरे यो मैं पहले सोच लियो ना, तो बहुत फायदा में रहती। भाभी, इतने गुस्से में कुछ कोनी होंदा, सिर्फ घर बेघर होया करे। बेघर क्यों होगा नणद? और फिर के काम आई थी तू? रोटी खाण खातर बुलाण आए थे, रोटी खा लो। रोटी तो नणद न्यारी ए पो के खाऊंगी, सीर में घणे दिन खानी। भाभी, न्यारी होण की बात क्यों करे है? आज तक म्हारे घर में कोई भी न्यारा कोनी होया, ताऊ चाचे ते लेके, और तू न्यारी होण की बात करे है। तेरे ताऊ चाचे ना होए होंगे और अनीता होएगी, ठीक सै? आई समझ? भाई, तू तो समझने की कोशिश कर। भाभी ने समझा कि अपना गुस्सा शांत करके रोटी खा लेगी। कोनी मन्ने भूख अर कोनी खांदी, इसमें भाई के समझा देगा? अर मैं नहीं खांदी तो यो क्यूकर खा लेगा? तो भाभी, छोरी ने तो भेज दे, या तो बालक है, या तो खा लेगी रोटी। मम्मी, मन्ने भूख लाग रही है। एक दिन रोटी नहीं खाओगी तो के जी लिकड़ जाएगा? भाभी, कैसी बात करण लाग रही है? ये तो बालक है, किते भी रोटी खा सके है, रोटियां में किसी मरोड़ है? तो फिर कौन कहे रोटियां तै मरोड़ है? रोटी भी खावां, सारे काम करांगे, रोटी जिब ए खाऊंगी जिब न्यारे भांडे टिक जाएंगे अपने हाथां तै पो के, इतना नहीं। देख ले भाभी, हम तो तन्ने अपना करके ही समझाण आए थे, समझना ना समझना वो थारे ऊपर है, क्यों बड़े तो तम ही हो घर के। ना, ना, म्हारे तै बड़े तो और बड़े, सारे समझणिए, और समझा लिए नणद घणे दिन, तेरे भाई भाभी का ध्यान राख। रोटी खा ले। खा ले रोटी, रोटियां तै कैसी नाराजगी? बंसी नै नीता नै खा ली। किसी बात करे भाभी, भाभी तो नाट गई, न्यू कहा जिस दिन न्यारे बर्तन धरे जाएंगे ना, उस दिन रोटी खाऊंगी अपने हाथां तै बना के। बंसी का? फिर तन्ने बेरा है, जब भाभी नहीं आई तो भाई ने कड़ै आण देती। भाभी, मन छोटा ना करो, इब तम तो सारे के सारे रोटियां पीछे नाराजगी लेके बैठ गए। भाई, रोटियां तै कैसी नाराजगी, रोटियां तो किस्मत वाले नै मिला करै। इन्हां नै ना नकारो, खा लो बैठ के। भाई, रोटियां तै किसी नाराजगी, रोटी तो देख खाणी पड़ेंगी। अर थम बड्डे हो, सोच ना करो, जो होगा देख्या जागा। सही कहण लाग रही है भाई पिंकी, खा लो। भाभी, तू भी खा ले। खाई मान ले बेबे। के खाई मान ले भाई, न्यू क्यूकर काम चालेगा? भाई, उनकी तो बुद्धि भ्रष्ट हो रही है, उननै भी समझ आवेगी। रोटियां तै के नाराजगी है? पिंकी, ताम खा लो नणद। न्यू हम किक्कर खा लें, जब दोनों भाइयां में तै किसे नै भी टूक तोड़ के कोनी देख्या। भाई। भाभी, तू तो समझने की कोशिश कर। पिंकी, के हो गया यो? किसकी नजर लाग गई म्हारे घर नै? ये के होगा रजनी, कुछ समझ में ना आ रहा। मन्नै भी बेबे सोच हो रही है, मैं नी चाहती कि म्हारे घर न्यारे न्यारे हो। कोई ना बेबे, सोच ना कर, जो होगा देख्या जाएगा। तू तो रोटी खा ले। ना, जद भाई भाभी नै ना खाई तो मैं किस तरह खा लूं? देखिए, अगर आज माँ बाबू होंदे तो शायद यो दिन ना आवा था। वे भी हमनै बीच रास्ते में छोड़ के चले गए। रजनी। के बात, किमे खाण का कोन्या टेक राख्या इसमें? भूख लाग रही थी। क्यों, जी लिकड़ै तेरा? मैं भी तो भूखी होऊंगी ना। अक मेरे तो पहली ही तेरा वा लाग रही है, सारा दिन भोभो में गिटण की। यो कोई बात ना, कोई बात ना, गरम ना हो इतनी। समझा कर, इब तो सारा खर्चा अपणा भाई लगाण लग रहा है, अर पाछै सारा खर्चा का लोड अपणे ऊपर आ जाएगा। इतना दिमाग लगाण की जरूरत कोनी। मैं पागल कुत्ते नै ना पाड़ राखी, जितना कहूँ उतना ही मान लिया कर बस। कमाणिये थम एकले, खाणिये सारे। अर या बात कोनी सै, तड़कै तेरी बाहणां नै ब्याहूंगी ना, जिब सारी तनख्वाह तेरी ए लागेगी, तो तेरे भी तो औलाद सै, उसके पीछे भी तो कमाई चाहिएगी आपां नै। या बात तो मेरे दिमाग में कोनी आई थी। तो कोई दिमाग देवै ना, तो लेण का भी काम होया करै। जाके तेरे भाई तै बात कर ले, न्यू कह मन्नै तो न्यारा होणा सै, मैं ना रहूं सीर मन को। ठीक है स्याणी तू, करूंगा बात भाई सेती मैं जाके ना। कर ले। ठीक है, मैं करके आऊँ। बणी तो सै बात। इब तो रोटी जिब्बे पोई जांगी, जिब चूल्हा न्यारा टिक लेगा। इतना तो ठंडक पड़े ही ना कालजा में। देखिए, कणक बतेरी थी, बीज खातर और सुथरी करूं। बहुत हो गया तो। भाई, वो थारी बोड़िया कोनी मानण लाग रही। अर रोज की कास तै तो बढ़िया न्यारा होणे में फायदो भाई। न्यारा होई। स्याणा, जै इननै सोच ली, तो तू के रोकै? भाभी ठीक कहवै भाई, लोगां नै रोज की रोज तमाशा दिखाणा ठीक कोनी। भाई, तैं सोच ए ली अर बोड़िया कोनी मानै, तो हो जाओ। तो भाई, रिश्तेदारां नै कर द्यां फोन, आ जाएंगे वे, कर लेंगे फैसला। रिश्तेदारां में क्यूँ बेइज्जती कराओ अपणी? इसतै अच्छा गाम के सरपंच नै बुला के अर आड़ै ए बंटवारा कर द्यांगे, तू चाहवैगा न्यू ही कर दूंगा मैं। ठीक सै भाई, तो बुला ले फिर, कर दिए मन्नै यार, के करां। बुला लूंगा। हाँ भाई सोमदेव, उरै बैठ। जमीन कितनी है थारे? जमीन है सरपंच साहब 5 किल्ले म्हारै, दादा लाई वो भी। हैं? पाँच कोनी भाई सरपंच साहब, किल्ले हैं सात, दो इब खरीद राखे हैं। ए री नणद, चुप रहिए। 2 किल्ले मेरे लोग की कमाई के सै, थारे तो सिर्फ पाँच ए किल्ले सै। भाभी, सीर की चीज तो सीर में ही बंट्या करे। अर जे तू सीधे हाथ मानती हो तो ठीक है, नी फिर कोर्ट तो है ही। तेरी भाभी नै कच्ची गोली ना खेल राखी, पक्की खेल राखी सै। थामी जमीन बंटवा सको हो, तेरे बाप की अर तेरे भाइयां की। वे 2 किल्ले मेरे नाम सै, उनका किमे ना मांगते थामी। सरपंच साहब, बात इसी सै, जो नया मकान बना है ना, उसमें यो रह लेगा। मैं तो जो अपने पुराना मकान सै ना, उसे में रह लूंगा। जो बुजुर्गां की बनावड़ी है ना, उसे में खुश हूँ मैं। ठीक है भाई सोमवीर, जमीन का थारा फैसला हो गया और मकान का हो गया। कल जाके मैं थारी जमीन नपवा दूंगा। ओहो, ये छोरी तो रह ही गई, लेकिन इन छोरियां का देख बंसी भाई, सोमवीर तो गरीब आदमी है, लेकिन तू नौकरी लाग रही, ले छोरी तेरे साइड कर ले। सरपंच साहब, किसी बात करण लाग रहे हो? फिर के हो गया यो गरीब सै तो? बाण तो दोनों की होगी ना। अर जै या ए बात सै, एक छोरी नै ये राख लेंगे अर एक नै हम ही राख लेंगे, और बाकी सारा देश तो हमने ठेका ना ठा राख्या। बोड़िया, तू के कहना चाहवै? इन छोरियां का भी बंटवारा करूं? सरपंच साहब, जायदाद जमीन बंटदी देखी है, आज ती थामने किते बाण बाणां का बंटवारा होंदा देख्या है के? बेटी, यो देख्या तो कोनी, लेकिन यो कलयुग है, इसमें कुछ भी हो सके है। मैं कोन चाहूँ मेरी बाणां का बंटवारा हो, इननै मैं राख लूंगा। तू तो राख लेगा, तू तो फिर भी सोचै है, उननै तो कोनी शर्म आंदी। क्यों, शर्म नै मैं बेशर्म सूं? हक की बात तो कही ए जागी। राख ले फिर तेरी नणदां नै, कहण तो लाग रही हूँ, नाटी कित सूं मैं, अक एक नै ले लूंगी। तू तो बेहूदी होगी, सारे बेहूदे कोनी हमें। तू तो आड़े तै गाम में तै भी काढ दे, पर काढण कोनी द्यां, मेरी नणद सै। ओ, नणद सै तो फिर राख ले ना दोनों नै, क्यां तै एक हाथ की जीभ काढ राखी सै? चुप हो जा ना भाभी, क्यों तमाशा दिखाण लाग रही है? क्यां तै हो जाऊं चुप है? किस्मत तो म्हारी फूटी थी जो टाइम तै पहले म्हारे माँ बाप हमने छोड़ के चले गए। जे वे होंदे तो आज यो टाइम ना होवै था। ये मगरमच्छ आले आंसू सै ना, मन्नै ना दिखावै, अपनी भाभी नै दिखा ले, समझ गई? आगी सै रोणा धोणा, मैं ना पिघलूं तेरा रोणा धोणा तै। एक आजियो और कोसी आजियो चाहे। भाभी, तन्ने तो सोच लिया, पर बचपन तै लेके आज ती अलग होए तो कोनी, तो ये कुकर हो जावांगे हम। ओहो नणद, तो मैं कद कहूँ सूं, थम न्यारी हो जाओ, रह ल्यो अपनी लाडली भाभी में। म्हारी तो या भाभी भी लाडली सै, अर तू भी, बस तेरी सोच का फर्क है। भाभी लाडली ना सै, भाई की कमाई प्यारी सै थमने। बताओ भई छोरियो, थम कौन किसके गेल्या रहोगी? सरपंच साहब, हमने काल ती का टाइम दो, हम सोच के बतावां। ठीक सै बेटी, थम काल बताओ। रजनी, के होगा इब? भाई भाई तो अलग हो गए, इब आपां कुकर अलग होवां? पर तो कुछ नहीं समझ में आ रही। उनने एक बार भी अपने बारे में कोनी सोचा, भाई बाण का के होगा? मेरे तो कुछ समझ में ना आ रहा, क्यों, के हो गया? मेरे बात समझ में आवे, तू न्यू कर, तू छोटे में रह ले, मैं बड्डे में रह लूंगी। ना बेबे, मैं तन्ने ना छोड़ सकती एकली, अर ना भाई ने, मेरे बस की बात ना है यो फैसला लेना। मैं तो बस न्यू जाऊंगी, एक बार बात कर ल्यां भाई तै, के बेरा वे मान जां। तन्ने के बेरा कोनी, छोटी भाभी के आगे भाई बोले कोनी। बड्डा भाई तो न्यारा होणा ही कोनी चाहवै था, पर छोटी भाभी ने अलग कर दिए, तो इब कौन समझावे उनने? कोनी समझे। अर मैं कहूँ, ठीक है, छोटे भाई का थोड़ा जुगाड़ सही है, तो तू अपने उस धोरे रह जा, मैं बड्डे भाई में रह जाऊंगी। ठीक सै बेबे, जिस तरह तू कहे, मैं तो उस तरह ही कर लूंगी, लेकिन मेरे पै कोनी रह्या जा तेरे तै अलग। तन्ने बेरा है, माँ बाप के जाने के बाद हम दोनों एक साथ खावें, एक साथ रहवें। मैं कौन सा राजी हूँ अलग होण को? तन्ने बेरा, दिल पे पत्थर धर के नै या बात कहने लाग रही हूँ। बेबे, मेरी एक बात मानेगी? के? तू एक काम कर, तू छोटे में चली जा अर मैं बड्डे में रह लूंगी। हट, किसी बात करण लाग रही है? मैं सही कहूँ हूँ, क्योंकि तन्ने बेरा है, तेरी शादी की उम्र हो रही है अर बड्डे भाई का इतना ब्योंत कोनी कि वो तेरा ब्याह कर दे। ना, ना, किसी बात करण लाग रही है? तू छोटे में चली जा, मैं बड्डे होनी, तो मेरी बात मानेगी ना? अर तन्ने माननी पड़ेगी। तू छोटे में रहेगी अर मैं बड्डे में रहूंगी। कुछ ना होंदा, जब की जब देखी जागी। अर मन्ने कह दिया तो यो ही फैसला सुनावांगे आपां पंचायत में भी। चल, बड्डा भाई ने जाके बता दे कि हमने फैसला कर लिया। चल। देख सोमिर भाई, तेरे पर तो छोरियां का बोझ गेर ना सकता और बंसी राखणा कोनी चाहता। सरपंच साहब, राखणा क्यों नहीं चाहता? बात होया करे अक सिर की, जो बात करो ना वो आधमाध करो सारी। तो भाई मेरे तो देख यही समझ में आई है कि हिस्से होंगे चार। चार? किसी बात करण लाग रहे हो सरपंच साहब? हिस्से तो होवेंगे दो। दो? हाँ। ना बोड़िया, हिस्से चार होंगे, एक सोमबीर का और एक बंसी का और दो इन छोरियां का। तो छोरी कड़े लेके जावेंगी एक ने? अर रही बात छोरी की, एक ने राखण तो लाग रहे हम ही, चाहे बड्डी आ जाओ चाहे छोटी आ जाओ। बोलदी क्यों ना ननद, बता दियो ना। हाँ भाभी, ठीक कहण लाग रही है। सरपंच साहब, हमने तो न्यू ए सोचा है, छोटी छोटे में रहवेगी अर बड्डी बड्डे में रहवेगी। हमने जायदाद जमीन ना चाहती। हाँ भाई, बोलो, थम खुश हो गए? हाँ, खुश हूँ मैं। आ जा अपने। के सुणन लाग रहे हो? खड़े हो लेने, आ जा। ठीक है सोमबीर भाई, बंटवारा तो हो गया, इब मैं चालूं। ठीक सरपंच साहब। कोई नहीं, हम हां ना, अर न्यारे होके कुण से दूसरे देश में गए हैं, आड़े रहंगे अपने धोरे, ठीक है? माणस न्यारा बेशक हो जाए, दिल तै दूर कोनी हुआ, ठीक सै ना? कोई ना बेबे, माड़ा मन ना करे, मैं सूं ना। कोई बात कोनी भाई। ओए आदित्य, तन्ने बेरा मेरी मम्मी के कहवै थी? मेरी मम्मी न्यू कहवै थी के अपनी बुआ ने म्हारे में रहवेंगी। ना, म्हारे में रहूंगी। म्हारे में रहवेंगी। हट झूठी, म्हारे में रहूंगी। चल पूछा, देखां बुआ ते पूछांगे। चल। चल। बुआ, बुआ, तू म्हारे में रहवेगी? म्हारे तो रहूंगी ना। हाँ बेटा, के बात होगी? न्यू क्यां आए थम भाजे? अर हम तो थारे धोरे ही हैं, थारे तै कदे अलग हो सके है? बुआ, या न्यू कहवै थी म्हारे धोरे रहूंगी। ना बेटा, देख इधर आ, यो के लागे है तेरा? भाई। अर तू? बेबे। फिर भाई अर बेबे कदी भी एक दूसरे तै अलग कोनी होंदे, ठीक? न्यूए हम भी थारे धोरे ही रहवांगे, हम थारी बुआ हां, तमने छोड़ के कित जावांगे? थारे मम्मी पापा चाहे कुछ भी लड़ाई करे, कुछ भी बात करे, बेटा कदी भी वे बात अपने मन में ना लेके आइयो, क्योंकि थम दोनों एक दूसरे तै घणा प्यार करो ना, तो एक दूसरे के बगैर रह लोगे? कोनी रहो ना। कदे न्यू कहवै नी के भाई तै नी बोलना, तो हनी बेटा बोलना ना छोड़िए अपने भाई तै, ठीक है? ये तेरे तै छोटा अर तू बड्डी है। पता। और कोई सो दिक्कत आली बात ना, हम थारे धोरे ही रहवांगे, किते ना जांदे, कहण दे तेरे मम्मी पापा ने। और थमने एक बात बताऊं, जब मेरा पापा मेरे तै नाराज हो जाया करता ना, तो मेरा भाई आके मन्ने चोरी चोरी खाणा खिलाया करता। पूछ तेरी बुआ तै भी, हम न्यू ही करया करते सारे। तो इस करके कदे भी माँ बाप की लड़ाई अपने बीच में नहीं लानी चाहिए, ठीक है? ठीक है। ना सोच करो थम, जाके ना खेल ले, ठीक है? जाओ खेलो। जा, खेल लो। और लड़ियो ना आपसरी में। दोनों भाई भाभियां के चक्करां में आज बालकां के मन में भी या चीज होण लागी के बुआ अपणे तै अलग होंगी। बेबे, बड़े हो रहे हैं वे, उनके भी समझ में आवे है। कि घर में के बुरा हो रहा है अर के सही। बाकी तू टेंशन ना ले, चल काम कर फटाफट, फेर मन्नै घर नै भी जाणा है। हाँ, नहीं तो भाभी फिर गुस्सा करेगी कि जाके नोड़ बातां में लाग जा है। देख ले, सारी रोटी बणा ली, अर इब तो नी आई सै। मैं तो न्यू करूँ सूं, रोटी तो पाछै ही बणाऊँ, पहले उसे नै ल्याऊंगी, अपणी भाण धोरै बत्ते मारती होगी। जाऊँ सूं। ओहो, आगी के महाराणी, आ गया तन्नै घर, हाँ? बेशरम किते की, के पिटाई होगी चुगली? के करण गई थी उड़ै? तन्नै नाट रही हूँ ना मैं, आ घर तै बाहर पैर ना टेक्या कर। तो भाभी, मैं तो अपणी भाण तै मिलण गई थी, इब उसतै भी कोनी मिलूं के? इब तो भाण धोरै ना थी, कोनी तेरा पेट भरया उसनै देख के नै? भाभी, ऐसी कोई बात कोनी। आज बडली भाभी ब्याणी जा रही थी, तो मन्नै सोचा कि भाण गेला काम करवा आऊं थोड़ा बहुत। के बोली? बडली भाभी ब्याणी जाई सै? अच्छा, खावै तो उरै अर काम बडली भाभी का। तन्नै शर्म कोनी आंदी के? जित मेरा शक रो, पेट में भेज दे तेरा। अपणा भांडे कौन मांजेगा? कोई नौकर लगा रख्या के तन्नै? तो कि जागे आग न दे। के बात है? इब मांज दूंगी बर्तन। नू गली में मारण लाग रही है तू, नू तो मन को हाथ तोड़ दूंगी, समझ गई? अर बच जाया कर मेरे तै। के मांज देगी? गाल में मारण लाग रही है, कम तै कम थोड़ी बहुत तो शर्म कर ले। मेरे तो शर्म घणी ए थी, फेर तेरे बरगी नै तार दी। अरे एक बात और सै, मेरे तो बडली भाभी भाइयां में, मेरे तो लोक दिखावा पड़ी सै, माड़ा सा फेरा सै, अर जिद्दे खेंच दे सै उड़ै, क्यों? के धर रख्या उड़ै? भाभी, ऐसी कोई बात कोनी, मेरे लिए तो ऐसी तू है और ऐसी बड़ी भाभी। अच्छा, इसी कोनी, तन्नै रात में और दिन में फर्क कर रख्या सै। अर बहुत हो लिए चोचलेबाजी, इब आगै नै हो ले, अर वो भांडे मांज ले, ठीक सै? आगै नै हो ले, अर बाहर लिकड़ गई ना, तो पंजे में काट दूंगी तेरे नहीं बे। हाय भाभी। हाँ। ये देखिए, गोसे उथलण लाग रहे, सारे फुटण लाग रहे। ये तो तुम्हारे गिल्ले पड़े गोबर। सीधे करेगी जब ये तो सूखेंगे पिंकी, हैं? करूँ कुकर, सारे आले पड़े हैं। ले ना सीधे, मैं कर दूँ इननै। के बात है, के हिम्मत होगी तेरी आड़ै मेरे पाथण में? यो के था भाभी? ठीक था। अर टाइम तै पहले कर दियो तो सही हो जाए रे। अर माथा में की फूट गई, तन्नै न्यू कोनी बेरा अक ये प्लाट तेरे देवर का सै। फिर मेरे देवर का होगा, तेरा बाप का तो कोनी है। मैं न्यू कहूँ सूं, ए, परे नै हो ले, बीच में ना पड़े। भाभी, भाभी खावे कोनी तेरी भाभी नै। आड़ै क्यों तमाशा दिखावा कर, आए, बात कर लिए। 2 महीने हो गए, ये लाकड़ियां सांतरी धर दी तन्नै, मन्नै तो कोनी कहा, मेरे तो छो कोनी। अच्छा, खा ले। तन्नै 2 महीने में तेरे मैं कह दूंगी, भूंडी बोल दूंगी कि मैं, अर खड़ी खड़ी देखेगी। तन्नै कितने दिन हो गए उन्हें इतना चट्टा लगाए ना, सांप भी बह गए। तो चाहे न्यू सै, अक नाग लिकड़ै रांड ना खावे, रांड ना मरे, तेरी छाती पर न्यू नहीं तो बोलो फालतू, तू करे लड़ाई वाली बात, सुन गया? तेरे में है यो बहम है। मैं न्यू कहूँ सूं, बहम तो भले भले आ लिकड़ गया। ठीक सै, तेरे तो गुदड़ी ए कोनी, 1 मिनट लगाऊंगी, आड़े चलो दूं खत्ते का मैं। अच्छा है। तो हाँ। भाभी, तू इतनी गरम तो हो रही है। मेरे कानी बात कर, छोरी कानी हाथ नहीं कर देगी। मैं बड्डी की लिहाज रखूं सूं। करे है। लगाओ ना तू लिहाज, समझ के। लिहाज और शर्म है तेरे, हैं? बदमाशा की बदमाश तो। पां पै पां धर दे आनी, पड़ दे देर ना लगा करूं, सुकन दे आनी भी। समझ गई? थोबड़ा तो बोक ले, हाथ नहीं लगा देगी, हाथ लगा दी ना, तो देख लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तेरे तै बुरा सै भी कोनी। हाँ। तू सै बुरी इतनी। तने और बोला दी। कद ब्याह, के इस बात सै? तो ठा लेंगे, तू इतनी गर्म क्यों हो रही है? के बात होगी? अपना ही तो पिंकी, क्यों गिर गिर करे है? लाता है भूत बाता के लगन मने। आ जा। सुना दे मने इसने। लगा तेरी बुआ का हाथ है। मने बेरा पाटा फेर। लोग किरता है घर क्यों मैं नहीं लगा। ए, तेरे गेला माथा मारण की मेरी हिम्मत कोनी। जा तेरे प्लाट में। मैं न्यू कहूँ सूं, मेरे हाथ ना लगावे। मैं न्यू कहूँ लिकड़ ले। जमा ना लिकड़ूं, आड़े रहूंगी, काढ के दिखा दे तू मने। दिखा। तू तो चुप हो जा, तू तो स्याणी है। ना, ना, स्याणी, स्याणी ते बुझा पाड़ ले मैं। क्यों काम कर ले घर का। तमाशा दिखा रख्या हो तम। घरां लड़ती लड़ती खुला में लड़न लगी। बेरा नी भाभी, इस भाभी ने तो मौका चाहिए बस लड़ाई का। फालतू ना बोले। अरे एक नई रिवाज और कर दी थम, उन्हें पूरो करोगा कोनी? कौन सी? जमीन को बंटवारो होण तो देख्यो, घर को होण तो देख्यो, प्लाट को, थम छोरियां को बंटवारा कर दिया। इनने ब्याह होगा कोनी, के कुंवारी बिठाए रखोगा घरां? अच्छा, मन्ने के कह सै? हम तो सांझ पहली ब्याह दिया, या बेरा ना के इसकी पांच ईंट गड़वाओगी। ए, स्वाद पा रहा है, बराबर कमाई का। सुन ले, ए वे देख दे फिर, हाँ। ओहो। हैं? और कोई रिश्ता जचेगा, जब वे ब्याहवांगे, आ कोई धक्का दे दिया। हाँ बेबे, छोरे के रिश्ते खातर तो न्यू कहा करें, आ कोई आवे म्हारे घर ने, आ जिब छोरे ने ब्याहूं, ये छोरी का रिश्ता तो हाथ में सै, स्वाद आ रहा सै ना, हाथ में सै। कमाई खाण का। क्यों छोटी सै वा तो? या बैठी कोड बड़ी। तो छोरियां पे बात जाए, ये के बेचारे इनका बाप मर गया ये। मेरा तो सिखाया लोग सै, इसका तो खेत डाला सै। ए, खेत डाला ना, तो छोरी ने ब्याहवैगा और सब किमे देवैगा, सुथरा घर बार देख के देवैगा। ये तो कोड बारे बूढ़ी करके के आड़े, इसकी तो उम्र ढल गई, कद ब्याह होगी, अक बालक भी सामने गया। कुआं कोनी दिखाणे। ओ हो हो, माँ, तेरी आदत ने कितनी आदत है तेरी। जरा कमवा ले, तेरे बूढ़ा डर है, तेरा छोरा ब्याह लिया बता। इसने चुप कर दे, इसने बेइज्जती करता है। ए, ठीक सै, चल, आए, ए, ठा लिए बता दिया ना, खिंडाई दूंगी। तू भी ये लाकड़ी ठा लिए, पतंगा दे दूंगी ना मैं। ए, तू देख ही दिखा ना पतंगा। और तू ठुआ फिर, मेरी भी कोनी उठा। मेरा कोनी, मेरे देवर का ओड़े रहूंगी। के रहूंगी? ईंट रहूंगी। मैं इनको खत्ते में चलो दूंगी तो ना, बहुत होगी साले। मेरा पारा खराब हो गया सही। बस, आ, देख, खा लेंगे। मैंने, ए, तू परां जा न, मारे का मैटर सै, हम दोनों लड़ांगे। के लड़े? पड़ोसियां ने तो बकस दे भाभी। तो फिर क्या बीच में रही है? तू होगी। ए, मेरी शिकायत होगी यार, मैं ना समझा करूँ किसी ने भी। मैं सुना, पड़ोसना ने भी एप्लीकेशन जागी, और वो चक्की पीसते पाओगे थम ही। हाँ। तेरी भाभी देख, ये मैं तो उड़ा लाऊंगी, मेरे ये तू। बेकार घरां की बेकार है, देख ले। कोई बात नहीं, लड़ाई मिटाओ। लोग तमाशा देखण लग रहे थारा। बेबे, मैं तो न्यू कहूं थी। आए, मेरे गेल तो लड़ा लड़ा, तन्ने के कह दिया था? हक की बात कहंदे दिल लाग गए पतंगे। बीच में आ गई, मेरा खोट हो गया, समझाण खातर आई हो। ए, मेरा मतलब बुरा ना मानिए, मैं हाथ जोड़ूं, ए। तू क्यों सास समझा? वो तो है इसी, तू भी उसका गेल इसी हो जा भाभी। इतना मुंडा बोलो, के करूं, कुकर सुनूं, और तेरे खातर कहवै थी, हाँ? मन्ने की मैं कह लियो। कोई नहीं, ठीक सै, आ जा, चल। आन जा तो तेरे भाई ने दे होली। चल, उठ ले गई गोसे, इसी पलाट में आई ना आंदी तो ये ठीक था। भाई, भाई रे, के करके छोड़ेगा? अपनी बाणा का रिश्ता कर दे किते। वो गली आले कहण लाग रहे हैं, अर बोले घर में बिठा राखी है। तन्ने गली आल्यां की तो सुणगी, रिश्ता कोई अधर पड़्या सै के, कोई गां भैंस सै के, कड़े खूंटे कै बांध दी। कोई ढंग का रिश्ता मिलेगा जिदे करूंगा। वो ढंग का रिश्ता मिलेगा कद, वा तो बता दे। मिलदा सा मिलेगा, मेरा के हाथ में सै, हांडण तो लाग रह्या सूं, दिन रात एक कर राखी सै। हाथ हूथ का तो भाई मन्ने बेरा कोनी। अर बड्डी भाण तेरे कने है ना, तो पहला बड्डी भाण का रिश्ता कर दे, अर नहीं तो मैं छोटनी ने ब्याह दूंगा। तड़के ने फिर नू ना कहिए, बस छोटनी का पहला कर दिया तू। इतना जोर लगाण लाग रह्या, कोई ढंग का रिश्ता तो तू बता दे, तेरी के भाण कोनी वा? भाण तो मेरी भी है, मैं कद नाटू हूँ, लेकिन बांट रखी है ना, तो उसकी जिम्मेवारी तेरी है बड्डी की। जिम्मेवारी मेरी सै ना, तो मैं कद नाटू सूं। तेरी ढाल की बातां में टेम लागेगा भाई। तो ठीक सै भाई, मैं जाणू और मेरा काम जाणे, तड़के ने किमे बात होगी तो मन्ने ना कहिए फिर तू। वो स्यान भी मेरे पे धरे सै, जाणे मैं इसका कोई कर्जा भरतू सूं। ले, और तो सारी तैयारी होगी, कार्ड भी बांट आया मैं। अरे तू न्यू कर, भात न्यून द्या। भात कड़े न्यून द्याऊं स्याणा? तेरे माँ अर बाप मरया पाछे तेरे मामू और ने तो उदन आणा जाणा बंद कर दिया था, मैं कुकर जाऊं उनके? उनकी तो कोई बात कोनी, मैं थारे घर की कहूँ सूं। अच्छा, म्हारे घरां, म्हारे घरां तो स्याणा मैं फोन कर दूंगी, मेरा भाई तो फोन पे ही आ जाएगा। ब्याह शादी के कामां में जाणा पड़े करे सै, रिश्तेदार नाराज हो जाए करे सै, ठीक सै? तू किसी बात करे है, जिस दिन पिंकी का रिश्ता होया ना, मेरे भाई ने तो उदने कह दिया था, न्यू बोल्या, बेबे, तू सोच ना करिए, तेरे भातियां की ठोड़ हम आवांगे। इसी बावली बात करे सै, तन्ने न्यू बेरा सै के गरीब का कोई साथी कोनी हो। आजकल पीसा और मकान देख के लोग इज्जत करे सै। मेरे भाई इसे कोनी। अर मेरा भाई तो बलक ना न्यू भी कह था, थोड़ी बहुत जब पीसियां की जरूरत हो ना, तो मैं उनकी भी कह दूंगी, वे भी दे देगा। चल। कि सारा दिन चा सारा दिन के भाई तो छिकदा है नी, जब इन्नू कह दे, "ए पिंकी, बनाइए थोड़ी सी चा।" के करे, रोटी तो खांदा है कोनी, चाय चा में रह जाए। और किमे काम हो तो ये बता दिए भाभी, और तो सारा बन गया घर का। ठीक सै, और तो हमने बेरा ननद किमे रह रहा हो तो कर लियो, अन्नी बाकी मैं देख लूंगी, ठीक सै? ठीक सै। इसे दिल्ली की किमे कोनी कहनी, ठीक सै ना? आ जाएंगे ना, मान सम्मान तो पाटड़े चढ़ जाएंगे ना अपना, वही बहुत सै। ठीक सै, तो मेरा तो पूछण का हक था, जब वो पूछेंगे तो कह दूंगी भाई, थारे जीजा ने पीस्यां की जरूरत कोनी, चाल ज्या काम। Our new है, फिर मैं बिक जाऊं, आज ले जाऊंगी बेली बेली जो सब बने, पूछ के ना मन्ने बेरा किमे तो। सारा सामान ले जी, क्याहें की कसर ना राखी, कदे तड़कै न्यू कुहा दे, या चीज भूल गई मैं, आगे लेगी कोनी, कोई तकरार हो जा। इसी कोनी मेरी भाभी, जब भूल भी जाऊं ना तो आगे बात किसी ने बतावे कोनी, मेरे तै ही रखेगी बस। ठीक सै। ना, तू किसी बात करण लाग रही है ना बेबे, देख तन्ने पहला आणा पड़ेगा। मैं भी तो तेरे ब्याह में पहला आई थी, जब तो तन्ने नू ना कही अक मेरे धोरे टेम कोनी। ओहो, जीजा गेल्या बात होण लाग रही है। हट। ए ना रजनी है, ये तो न्यू मस्ती करती रहा करे मेरे गेल्या। ठीक है बे, तेरे तो फिर। ए ठीक सै, चल, टाइम बर्बाद ना करा म्हारा। ओ, तो के सारी बर मस्ती मजाक करदी रहा करे रजनी? मैं के मस्ती करण लाग रही हूँ? और के, मन्ने शर्म आवे। एक बात बता, हाँ। तन्ने जीजा कैसा लगे? तन्ने के बेरा कोनी, तू मेरी टांग ना खींचा कर। कैसी बात करे है, मैंने पूछा तेरे ते इब तक भी कि जीजा कैसा लगा? होगा रुंडा गुंडा हाँ। किते। रहण दे, रुंडा गुंडा क्यों है, कितना सुथरा है। हाँ, तो यो ही तो सुनना चाहूँ थी ना मैं तेरे मुंह तै, सुथरा। हाँ। ओहो। तो सारी बात नी घुमा के पूछे ले है मेरे तै। तो फिर तू क्या सोचा है, मैं तेरे पेट की बात काढ़ कोनी सकती? अच्छा नू बता, जब मैं चली जाऊंगी तो तन्ने मेरी याद आवेगी? हट, मजाक ना करो, सच्ची बता दे, मेरे तो धरती छोड़ के जाण नै जी ना करता। तन्ने याद करके के करूंगी मैं? अच्छी बात है, मेरा पीछा छूटेगा। और फिर हाँ, तू कितनी बदमाश है, तू मेरे तो पीछा छुटाना चाहवे। रे बावली, तन्ने इतना ही ना बेरा? पागल है, अपना छोटा भाई और बड़ा भाई तेरे ते इतना दुखी आ रहा है, जदी तो तेरे फेरे फेरण लाग रहा है वो, तेरे समझ में ना आने की कदे भी। हाँ, ठीक है, मैं सब खातर इतनी फालतू हो रही हूँ ना, एक बार मेरा ब्याह हो जाण दे, फिर मेरी शकल देखण ने भी तरसोगे थम। पागल है, मैं तो मजाक करण लाग रही थी। हाँ, इतना तो तन्ने भी बेरा है, तेरे बिना मैं 1 मिनट भी कोनी रह सकती। और रही बात भाइया की, वे भी तेरे ऊपर जान छिड़के हैं, तन्ने बेरा कोनी? इस चीज ने तो मैं भी समझूं रजनी, पर आज अपने माँ बाप होंदे ना, बातें न्यारी होनी थी। इस टाइम पे माँ बाप की बहुत जरूरत हो है। पागल, अपने भाई माँ बाप तै कम है के? भाभी ने देख, कदे किसी चीज की कमी लागण दी है? ना, बड्डी भाभी तो बहुत अच्छी है। छोटी भाभी भी अच्छी है, बस वा बात अलग है, उसके अंदर गुस्सा है। और अगर म्हारी माँ होंदी तो गुस्से में तो वा भी हमने धमकांदी ना। ये पकड़ फोन, अर चाल। बेबे, या देखिए मोटर, पट्टी करवा दे ने, बंदा खाल में किमे ना बेरा पाटे, ताऊ ने कह के। ये ब्याह पाछे कर लेंगे, इसे इसे काम ब्याह में कोनी करेंगे। आ कबाड़खाना ही लिकड़िया कर ब्याह में। ए भाभी, रहण दे ना, के बेरा किसे किसे काम काढ के लेके आती, जोण से काम करने के वे कर लेना आराम ते। बुरुस बुरुस तो रहेगी, मोटर पे तो किसने दाब्या है? ए, मेरे पर दब गया यो। बता, यो टेंट वाला कराया हूँ मैं, अर हलवाई कर दिया मैंने। सारी खोल करी होगी उन पे। सारी खोल बंद करके अच्छी तरह और फिर करके आया हूँ मैं, टेंशन ना ले तू। चलो, वा बात तो तेरी ठीक सै, सारी खोल बांध करया, हलवाई का सामान समून लिखवा लिया के? वो सारी चीज लिखवा लिया। पर्ची तो बनवा लिया। टेंट आला न्यू कह के 6 तारीख नै शाम नै लगा देगा, पाछे बयानेबाजी कोनी चालेंगी। वो मैं सारी बात कराया हूँ, कोई दिक्कत कोनी। बढ़िया करया भाई। दूसरा भी तो ये इकट्ठा लिया पानी। ठीक सै बेबे, भूंडी हो रही थी। हेलो, राम राम जी। ये बात करो हो? तो मन्ने एक बात बताओ, इस बात का तो हमने पहली बेरा था, सोचना था। ये मेरे तो रिश्तेदारियां में सारा न्यूंदे पहुंच गए, कार्ड पहुंचा दिए, सारा गाम में मेल जोड़ के कह दी, घर परिवार ने कह दी, मेरी तो इज्जत बेइज्जती का सवाल हो गया। या तो म्हारी तो बेइज्जती होगी, मैं के करूंगा, न्यू बताओ। सही से, ठीक से। भाई, के बात होगी? के बात होगी भाई? के बात होगी? चौधरी ब्याह ना करे। ब्याह ना करे? फिर? इसा ही रिश्ता देख्या बस तन्ने। यो तो होणा ए था। अरे तो कदे करवा ले यो काम तो। टिक जा ना भाभी। टिक रही हूँ मैं तो। तू देख ले ना, टेंशन कितनी बड़ी है, तन्ने अपनी अपनी सूझ है बस। फेर इसने न्यू ना देखे अक बिचौला किसा सै, बिचौले के ऊपर होया करे सारी बात। बिचौला ए मजबूत कोन था, वो ए था रद्दी। किसी के मैं बड़ के कोन देखा था इंसान किसा सै। रहण दे, तेरे भाई के ऊपर धोले आए, इसने न्यू कोन बेरा माणस किसे सै। रिश्ता कोन तोड़न लाग रहा वो, वो न्यू कह सै मेरा बड्डा छोरा का कोनी हो रहा, उसका बणे जित दोनुआं इकट्ठा करूं मैं। तो ताऊ थामने बेरा कोन था इस बात का, अक उसका छोरा पहले कुंवारा सै। चाल पड़े नुए मुंह ठा के ने फेर कंधे म्हारे बरगे भुंडे लागे सै। था उसका और रिश्ता हो जाएगा, इतना इकट्ठा ब्याह हो जाएगा। घणा ना सोचा कर बेबे, तू इतना दिमाग ना लगाया कर। भाभी डट जा ने। अब तन्ने तो कलेश करण वास्ते एक हल्का सा बहाना चाहिए बस। हो जा शुरू। रजनी, मैं ठीक बोलण लाग रही सूं। के ठीक? और सही बोलो ना जिते तेल बरगे छिट्टे लागण सै। सुणी जाओ इनकी तो कट कटे। सही है, तू भाई बोला है। मन्ने तो लागे कोनी उसका बड्डा छोरा का रिश्ता होगा, गूंगा सै वो। तो स्याणा, इब के होगा, या तो माटी ही कुट जाएगी। वा किसे ने कही थी, ब्याह धरया पाछे, कार्ड बंड्या पाछे, तो बरात आणी ही चाहिए। अर नहीं आई, आपां तो मुंह दिखाण जोगे कोनी रहांगे किसे ने। भाई, संभाल अपने आप ने। एक बार जाके बैठ के बात करके देखो के बेरा किमे समाधान निकल जाए इस बात का। इसकी के बेइज्जती होगी? बेइज्जती तो म्हारी होगी। ये तो सारा दिन आड़े खाट तोड़ी जा सै, बाहर भीतर तो मेरा आदमी जा सै। रिश्ता होण से पहला तो नू बेइज्जती थी कि रिश्ता कोन करे, रिश्ता कोन करे, जवान बालक घर में रख राखे है। अरे या बेइज्जती करवा दी। अपने घर ने चाल, हो लिए पारथे होणे थे वे। चल आजा, खड़े हो ले, ले, खड़ी हो ले, आजा। बस। भाभी, मैं के इतने माड़े कर्मां की, के इतनी निर्भाग हूँ, थोड़ी खुशी नसीब हो, वा भी हाथ में तै लिकड़ जाए। कोई बात कोनी, है ना तेरा भाई, अर मैं हूँ ना, कोई बात कोनी। माड़ा काम हो ना, ओड़ा अच्छा भी होया करे। के बेरा, अच्छे खातर होया हो। मन्ने तो लगता है कोनी अच्छे दिन भी देखण ने मिले। पिंकी, अपना मन छोटा ना करे। मेरी माड़ी किस्मत है रजनी, अपनी किस्मत ने रोण लाग रही हूँ। कितने माड़ी किस्मत कोन तेरी, यो तो के बेरा किस गेला बन जा। अच्छा, रोवे मना, मेरा जी छोटा हुआ है। मेरी बात सुन, मन्ने एक बात सोची है कि उस गूंगे गेला मैं ब्याह कर लूं। इससे एक चीज होवेगी कि तेरा भी घर बस जाएगा और मेरे भाइयां की इज्जत भी बनी रह जाएगी। किसी बात करण लाग रही है, तू तो पढ़ी लिखी और वो गूंगा। मैं मेरे चक्कर में तेरी जिंदगी क्यूकर बर्बाद कर सकूं हूँ? अगर मेरा यो कदम ठाण तै घर की इज्जत बचदी हो, तो मैं पीछे कोनी हटूं। बावली हो रही है के तू? मैं तेरी जिंदगी क्यूकर बर्बाद कर सकूं हूँ? मैं तेरी बड्डी बेबे हूँ नी। आज ती मन्ने तेरा हर एक बात में साथ दिया रजनी, लेकिन इस बात में नहीं दे सकदी। क्यों नहीं दे सकती? तू मेरे ते प्यार कोनी करदी? करूँ हूँ, लेकिन ना तो इस बात खातर भाई राजी हो मैं, और मैं नहीं चाहती कि मेरे चक्कर में तेरी जिंदगी बर्बाद होवे। तू टेंशन ना ले, भाइयों ने मैं अपना आप समझा दूंगी। ठीक है, जे तू ना मानती ना, तो बड्डे गेला मैं ब्याह कर लूंगी, छोटे गेला तू कर ले। करे ना बावली बात। ए बावली, या चीज सोच के देख, तेरा कार्ड पर नाम छप लिया उसके गेला। जड़े जड़े कार्ड बटे हैं, रिश्तेदारी में, गांव में, उनकी नजरां में या छवि बन गई कि पिंकी अर हितेश की कोई जोड़ी है। और मन्ने तो वो जीजा मान लिया, मैं उसकी गेल और कोई रिश्ता नहीं बना सकती। जब बहनों के आगे एक बेबे है, एक बेबे का दर्द समझ सके। टेंशन ना ले, सब किमे ठीक हो जाएगा। मन्ने ना लगदा छोटी भाभी इस बात पर राजी होवेगी। आज तक म्हारी जिंदगी के फैसले बड़ा भाई लेंदा आया ना, तो यो फैसला भी हम उसे पे छोड़ांगे। चल। दोनों आगे क्यों माथा मारो? ये कोई काम की रह रही? जिंदा हो रहा है, बुलाओ ना, क्या कहता? ये कौन था? पैंट कान टालन भाई, कह दे, टाल बाल होगी और अपनी साई सुई दे रखी हो, दिया। कोई जरूरत नहीं है भाई, उल्टी साई लाने की कोई जरूरत नहीं है। क्यां तै? जरूरत क्यों कोनी? उसमें छोड़न का के फायदा है? भाई, मैं नू कहूँ थी कि उस गूंगे तै मैं ब्याह कर लूंगी। छोरी, तन्ने बेरा भी है, तू के कहण लाग रही है? हाँ भाई, मन्ने बेरा है मैं के कहण लाग रही हूँ। उस गूंगा के मैं ब्याह कर लूंगी। बावली बातां, कोई धन हो सके, एक छोरी का रिश्ता टूटण की खातर दूसरी छोरी की जिंदगी खराब कोन करी जा म्हारे तै। भाई, गूंगा ही तो है वो, लंगड़ा थोड़ी है, मन्ने कमा के तो खुआ सके ना। बावली बेबे, आंख्यां देखी माखी कोनी खाई जा। भाई, जिस चीज तै अपने घर की इज्जत बचदी हो, तो उस चीज तै पीछे कोनी हटना चाहिए। अर तम तो भी नु कहो थे कि वो सरकारी नौकरी लाग रहा, तो किस चीज की दिक्कत है? इसी इज्जत के काम सै जिसते तेरी जिंदगी खराब हो जा? लोग दो दिन कह के रह जाएंगे, तेरा उम्र भर का रोना हो जाएगा। जिस फैसले तै मेरे बेबे का घर बसदा हो, मैं वो फैसला लेण तै कदे भी पीछे कोनी हटूं। छोरी, उबरा की उबरा जबान ने डाट ले, नहीं मेरे से बुरा कोई नहीं होगो। सुन, एक बार तेरे तै बात करनी है, भीतर आ जा। के बोलण लाग रहा था? सही तो करण लाग रही है वा। इसा इसा मौका बार बार नहीं आया करे। मेरी बात सुन, तिल के गेला टुकड़ा रंग्या जा सै, ना तो लागेगी हल्दी, ना लागेगी फटकड़ी, कदे छोरी घर तै उठ जाएगी। अर न्यारी ब्याह होगा ना, दुनिया भर का खर्चा लागेगा अर देश जिमाणा पड़ेगा। बुद्धि तेरी भ्रष्ट हो रही है के? तो ठीक सै, तैं कह ज्यूकर कर लूंगा मैं। हाँ तो कह दे, नु कह भाई सही सै, और अपनी इज्जत रुक जाएगी, नु कह बेबे ने सही फैसला लिया सै यो। ठीक सै, तो मैं कह दूंगा जाके। जाके कह दे फेर। ठीक। चल। बेबे, बेबे, क्या होगा? चाची, चाची। हाय, वंशिका, वंशिका, सुनो के? हाँ, देखिए क्या हो गया छोरी का? देखिए। वंशिका? इन्हें ठा ले। गोभी ठा ले। बस। मैं तो या समझ में ना आ रही, कदे उसका सिर भी ना दुख्या। अरे, ये भी इतनी बड़ी बीमारी बता दी। मन्ने ना बेरा, चाहे कुछ भी कर, मेरी बेटी ने बचाऊंगा ना। तू टेंशन ना ले, अपन ने चाहे सारी जमीन बेचनी पड़ जाइए, चाहे ढूंढ बेचनी पड़ जाइए, अपनी बेटी के किमी कोनी होने दूं, आजा। ए स्याणा, मन्ने ना चाहिए ये बेटी, सारी मेरी बेटी पर लगाऊंगी मैं। तू सबर। इस जोना का कोई बात नहीं। के करे जो करना ना कटे। तू सबर रख, बेटे को कुछ भी नहीं होगो। मैं रहा रे, टेंशन क्यों रखा है? उसका बापू जिंदा है अभी तो। चलो, कोई बात नहीं। ये ले ले, और बस मेरी बेटी मेरे गोडे में होनी चाहिए। कोई बात नहीं स्याणी, माड़ा मन ना कराई भी हूं ना मैं। मेरा कोनी, मेरा जी घबरावे सै। क्यों घबराने लग रहा है? जी ना लग रहा है मेरे बेटे ने। कोई बात नहीं, कोई बात नहीं। अपनी बेटी के कुछ नहीं होगा, भगवान सब भली करेगा, ठीक है? घर में ना बड़ा जाता। मेरे बेटे ने क्यों घर के लिया करती? मेरा ने किसकी नजर लाग? कोई बात ना, माड़ा मन ना करे तू। तू सारा दिन घर ही पड़ी रहे। देखिए, इसकी ये डाली मुरझा रही, इसने तोड़ दे रे, और फुटाव कर जा रही हो। इसा तो जाड्डा भी कोनी आया स्याणा। राम राम भाई। राम राम भाभी। कुछ नहीं। राम राम। ठीक सो बेबे? हाँ, ठीक सै, राम राम। हाँ, राम राम। और घर परिवार तो ठीक था ना? हाँ, सब बढ़िया है। थम उरे के करो थे? ये पौधे तैयार करे थे, खेत में लगावांगे। इसने बेरा नी जाड्डा मार गया, बेरा नी किमें हुए सूख गया। यो इब तक गेरा कोनी मेरा लगाया हुआ। गेरा कोनी, खेत में लगावांगे। तेरी निशानी है, रजनी ने लगाया था बेटा। ठीक सै। ठीक सै। और बच्चे कड़े हैं? अरे, वो तेरा भतीजा तो बाहर न खेलण जा रहा है। अर वंशिका तो घणे दिन हो गए बीमार पड़ी। हैं? बीमार हो रही है? क्यां तै? तमने बेरा कोनी? हमने तो कोनी बेरा, ना म्हारे धोरे किसे ने फोन करया। ए, बेरा कोनी वो तो किस मिजाज के सै। तमने कड़े बताओ थे, हम ही ने पड़ोसियां तै बेरा पटिया सै। और घणे दिन हो गए, मनसिका तो दाखिल करा राखी है। तो फिर जब थमने बेरा था, थम ए फोन कर देंदे म्हारे धोरै। और फिर इसी के बीमारी हो रही है, के बतावां डॉक्टर? बेरा नी पिंकी, न्यू कह बड्डी बीमारी है, मन्नै तो आ रामफल की बहू बतावै थी। ऑपरेशन बनेगा उसका तो। हैं? ऑपरेशन? हाँ, और डॉक्टर ने बेरा नी। चल पिंकी। हाँ? तो मैं चाय बना ना भाभी, ऊंघ होके आवे, फिर आके बात करेंगे। हाँ, तो वो भाभी न्यू कह री, बेरा पट्या। जा आण दे परे, बेरा पाड़ आण दे। सुणे कोनी, तू न्यू कह था ना, मैं वंशिका ने लेके आऊंगा, तो लेके क्यां तै कोनी आया? क्यों छोड़ आया उसे ओड़ै? के कहे डॉक्टर इब? मैं डॉक्टर से बात करके आया हूँ अभी। के बात करके आया था इब? डॉक्टर ने कहा है तो कम से कम 10 लाख रुपए और लागेंगे। 10 लाख और? मन्नै ना बेरा स्याणा, चाहे सब कुछ बेच दे, पर मेरी बेटी ने बचा ल्यादे, मेरी बेटी ने बचा दे। तेरे आगे मैं भीख मांगूं, इस झोली में मेरी वंशिका ने घाल दे। करूंगा मैं जुगाड़ किते। सुन, ये भी ले जा, अर वो गूंठे कितने की हुई, ले, मन्नै ना चाहिए ये, ले, अर ले, सब किमे ले जा, बस मेरी बेटी चाहिए मन्नै। ले, ले, मन्नै ना चाहिए, ले, मेरी वंशिका, ले आओगे ना? तू टेंशन ना ले, पूरी कोशिश कर रहा हूँ। बस, टेंशन ना ले, टेंशन ना ले, नहीं कहीं जाइयो। मन्नै तो भी कोन्या जाण देंदे उसका। डॉक्टर कहते हैं तो मन्नै सुणा दे। मैं रोई जाऊं मेरी बेटी ने याद कर करके ना। तो मैं के करूं बता, मैं तो सारा कुछ है। सारे किल्ले बेच दे, सारा घर बेच दे, मैं रह लूंगी, किते भी रह लूंगी, झोपड़ी में रह लूंगी, बस। चल, मैं करूँ किसे। कद करोगे? न्यू तो बता दो। दुख तो मन्ने भी है, मेरी भी तो बेटी हो। तन्ने दुख कोनी, तन्ने दुख होता नहीं, मन्ने कदे का यो काम करते रे। मेरी बेटी मौत के बिचाले झूल रही है, थोड़ा आगे में तो बैठ जाए। भाई। हाँ ननद। इतने पराए हो गए के हम? ना ननद, पराए तो कोनी हुए। ना भाभी, जै अपने होंदे तो फोन करके जरूर बताओ। और हमने तो ब्याह के दी, न्यू हो गया, बस पैंडा छूट गया। ननद, इसी बात कोनी, फिर के मुंह लेके फोन करां? हम फोन करण जोगे कोनी। क्यों ना फोन करण जोगे? हम थारी अपनी कोनी के? सो, फिर एक बात और भी तो है ना, सब किमे तो बर्बाद हो गया, रोण के सिवाए कुछ बस तो ना रहा। तो अगर जो भाई भाभी के पल्ले कुछ हो, जदी नणद आया करे के? दुख सुख में उनकी गेल कोनी खड़ी होंदी? पर भाभी, न्यू बता दे, वंशिका का बतावां के है? ननद, के बतावां ते, एक गठड़ी रुपया की मांग रखी है, ऑपरेशन होणा सै। तो फिर तू क्यों सोच कर रही है? हाँ। सब किमे तो बिक गया तेरे भाई का। तो टेंशन क्यों ले रही है? हम है ना, हम पैसा लगावेंगे, जितना भी ये लागेगा। हाँ, हमने हमारी भतीजी चाहिए है, ना कि रुपया। तू रोवे ना, तुम्हारी बड़ी भाभी है नी, रोंदी अच्छी ना लागदी। और हमारी भतीजी ने ठीक करके ल्यावांगे। ननद, मन्ने माफ कर दो। मैं तो इतनी गिरी होड़ी लिकड़ आई थी, मन्ने ना बेरा भाभी, भीतर इतना किसी बात करण लाग रही है, बोलण तै पहले कम तै कम सोच तो ले। हैं, हम तो तेरी बेटी बराबर हाँ। अर भाई, भाभी तो मैं मानू हूँ, दुख में थी, कम तै कम तू तो फोन कर देंदा रे, तू तो इसा ना हुंदा। बेबे, मेरी तो हिम्मत ही ना रही भाई थारे कने फोन करने की बस। कोई बात नहीं, जो हो गया सो हो गया। इब चलो हॉस्पिटल में, और जितने पैसे लागेंगे, हम लगावेंगे। ठीक सै ननद। चल। चलो। तावड़े तावड़े चल। हाँ भाई। हॉस्पिटल में जाता? हाँ, हॉस्पिटल में जाऊँ। ले देवर, और रुपये तो म्हारे पे है कोनी, ये टूम है, बेच के ना, अर छोरी ने बचा दो। भाई, किसी तो सै कोनी, जिसे भी जा, फिर आगे जा। ताऊ, बेबे, क्यूकर स्यान भूलूं मैं तेरा? मैं तो न्यू सोचूं थी, अक तू जमा ए वा लिकड़ेगी। तेरा इतना बड़ा दिल, अपनी बेटी खातर तन्ने टूम भी दे दी। ताऊ, हमने माफ कर दिए। म्हारे हो री थी हाय रुपया, हाय नौकरी। किसी बात करे बोड़िया, वा म्हारी के छोरी कोनी? बेटी, बेटी मेरी कोनी वा, हैं? तेरी बेटी मेरी बेटी। अर तू रो ना, ठीक हो जाएगा। हाँ। ये भी आ गई। अर देख, ये तू एकली। बेबे, अर ताऊ, मेरे तै बहुत बड़ी गलती हो री है। मैं तो न्यारी न्यू होई थी, अक मैं के बेरा के लूटूंगी, पर लूट्या कोनी, मन्ने तो अपना ही घर का नाश करया। अर इब मेरे समझ में आगी, आपां सारे कट्ठे रहवांगे, अर मेरे भी अक्ल लाग गी, न्यारा में किमे कोनी, बंधी बुहारी बरगी रीस ना होया करे। ए बोड़िया, मन्ने तो बेरा ही था, न्यारे होके घर किसे के बसे कोनी, उजड़े करें। मैं तो घणे समझाए थे, फिर तो भी माने कोनी। मैं किसे ने कही थी, समझ में तो आवे है, पर लेट आवे है। चोखा तेरे इतनी समझ में आ गई। भाभी, ये बात तो पाछे भी होंदी रहेगी। हॉस्पिटल में जाके ना एक बार वंशिका ने देख ल्यां। हाँ, ठीक है, चलो, चलो, चल आपां भी चलांगे। हाँ।